ब्लॉग की शुरुआत हरी हरी चूड़ियों के साथ। हेलो जी, राम राम सारा ने, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। अगर चैनल पर नए आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लें। सुबेरे उठ के मैंने चाय चढ़ा दी थी और चाय बन के हो गई थी तैयार। फिर हम सब ने चाय पी ली थी। फिर रात में मैंने छोले भिगोए थे तो मैं धर दिए थे मैंने उबलने। मखा इतने में उबलेंगे, दो तीन सीटी मारेंगे, इतने में लगी थी प्याज टमाटर काटण, मतलब छिलका छिलका ही तारना था, बाकी तो ये पीसने थे मिक्सी में। मैंने इनका छिलका तार के धो के सुथरी तरिया और मिक्सी में कर लिए थे ग्राइंड, मतलब पीस लिए थे अच्छे तै। और फिर सारी तैयारी हो गई थी, मैंने सब्जी भी छोंक दी थी। फिर मैंने काढ दिया था झाड़ू और गली मार दिया था पोछा, वीडियो बनाना मैं भूल गई। फिर मेरी माँ बोली, "जा बेटा नोरो, मैं तो एक गोसा ठा ल्या।" मखा ठीक है माँ। ते म्हारी भैंस जा रही थी जोहड़ पे, गाय खड़ी थी अकेली। फिर मैं चली गई थी चाकी आला में, उरे तो मैंने ठा लिया था गोसा ही। नू ना कहियो हाथ में कोनी ठा के लाया करते गोसा, म्हारा जमा एक डंग पे ही दूर है नोरा, तो इतना में कुछ कोनी आगदा, तो मैं एक गोसा ठा लाई थी। फिर ये मेरी माँ तक ल्याके दे दिया था मैंने। मेरी माँ बाळण लगी थी चूल्हा में आग, गेल जसबीर बलवावै थी। बोली, "दादी, या लाकड़ी काढ दे, या घणी पतली है या घणी मोटी है।" नू नखरे छाटण लगी थी। फिर मैंने आटा लगा दिया था। इतनी देर में पार्सल आला भैया आ गया था, तो नू बोल्या, "जी, आपका पार्सल ले जाओ, गेट आगे खड़े हैं हम।" मखा ठीक है भैया, आ गए। फिर मैंने इसकी पे कर दिया था और मैं पार्सल ले आई थी घरा। पार्सल में मंगवाए थे मैंने जसवी खातर डायपर, एक्सेल साइज के, मार्केट में कोनी मिलते। फिर मेरी माँ रोटी बनाने लगी थी, फिर मैंने भूख लग गई थी, मखा पहला रोटी खा लो, फिर करके आऊँगी ऊपर का। तो फिर मैं रोटी खा ली थी। फिर सुबेरे टूटी आई थी, मेरी माँ ने कपड़े धो दिए थे सारे, और मैं आ गई थी भीतर, करण लग गई थी। पहला तो जो कपड़े नीचे ते लेके आई थी प्रेस करे ओड़े हुए, अलमारी में सेट कर दिए थे मैंने। और फिर मैंने झाड़ू काढ दिया था और पोछा मार दिया था। झाड़ू पोछा करके फिर मैंने बेडशीट भी चेंज कर दी थी। 3-4 दिन हो रहे थे बेडशीट चेंज करे बिना। फिर मैं लगी थी प्रेस के, और प्रेस करके थोड़ी देर मैं सो गई थी। उठ के फिर मैं नहा ली थी। नहाने के बाद की या थी मेरी लुक। फिर मैंने देख्या कि मौसम सुबेरे का नू है, बादलवाई सा, बादलवाई सा, म्हारा तो नू थी बरसैगा, बरसैगा। फिर ना राम जी तो टपा लेगे ऊपर को ए। फिर मैंने कर दी थी नींबू बनाने की तैयारी। चीनी घोलण में घणी देर लाग्या करदी, आज मैंने कर ली थी मिक्सी में ग्राइंड करने की तैयारी। मैं आज तो इसमें देखूंगी बना के, सारे से लगभग अड़ोसी पड़ोसी म्हारे नू बनाया है। तो मैंने थोड़ा पुदीना, जलजीरा, काला नमक, चीनी सब कुछ डाल के और ढक्कन बंद करके पीस दी थी सारी चीनी, मतलब पूरी ग्राइंड कर दी थी और वा काढ ली थी। फिर थोड़े पानी में मतलब ग्राइंड करी थी मैंने। फिर इसमें बाकी का ठंडा पानी मिला दिया था और दो नींबू निचोड़ दिए थे। पानी बन के हो गया था तैयार। मतलब मन्ने तो अच्छा लग्या था, इतना अच्छा कोनी लग्या था इतना खासा। फिर ये है लाडू जो हम कल सत्संग में जा रहे थे, वे लेके आए थे, देसी घी के थे। इनने तो मिर्च भी डलवा रखी थी लाडुआ में, मतलब मस्त थे लाडू। फिर मैंने देख्या मेरी माँ ने तो घी भी गर्म कर रख्या था। फिर यो खिंडदा खिंडदा बच गया था मेरे पर, तो उगाड़ के देख्या तो माँ चोखा बच गया यो। फिर मैंने साथ में चाय चढ़ा दी थी। चाय चढ़ा के फिर मैंने बर्तन धो दिए थे जो चा चू के थे और दोपहर वाले रोटी राटियाँ के थे जो भी। फिर मेरी माँ ले आई थी मेरे खातर और आप खातर फालूदा। मेरी माँ गोबर गेड़न जा रही थी, मतलब किसी के हाथ पहुँचाया था। फिर हम चल दिए थे नोरे में। ले जियो, उठ के आ रहा है। किसकी का? अच्छा। शाम ने फिर म्हारी भैंस फिर जोहड़ पे जा रही थी, गाय घरां ही रहा करें। हेलो, आराम से, आराम से। तोता। पोपट, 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 पोपट। फिर मेरी माँ अर मेरे पापा तै ल्याए थे ऊपर तै धाना का कट्टा, क्योंकि म्हारे चावल खत्म होण हो रहे हैं, तो मेरे पापा चावल कढ़वा के ल्याओगे। फिर मेरी माँ ने और मेरे पापा ने दोनों ने मिलके कट्टा धर दिया था गाड़ी की डिग्गी में। और कर दिया था पैक। फिर जसवी बोली, "दादा, मैं भी चालूँगी।" बड़ी मुश्किल तै रोकी है। फिर मतलब आज तो सामान लेके जाऊँगा, तो मैंने मेरी माँ तक पहरा दी थी चूड़ी। मेरी माँ ने बोली, "ले बेटा, पिरा दे, तू भी पहन ले।" फिर मैंने चूड़ी पिरा के मेरी माँ की जो पिछली थी, वे तो कर दी थी और अगली रह गई थी। लाल की दादी लाल ले ले, तेरी चमकाया होगा। उसकी डाल बोल तो दे। अच्छा होगा। कै लगा दिए थे? हाँ? कै रुपये ला दिए थे काटड़े? अलग 10 ला दिए। 10 का? और देवा का था? देवा था। हाँ, कौन बच्चा, या तो बम हो गया। फिर काकी और मेरी जेठानी और जो भी आए थे, वो चले गए थे और मैं आटा भे के अपना लगी थी रोटियां का। मेरी माँ और जसवी चले गए थे बाहर। फिर शुरू में तो मैंने सोचा था मैं चूल्हे पर रोटी बनाऊंगी, फिर मेरे पर तो आग ए कोनी बली। सब्जियां जो हमने बनाई कोनी थी, क्योंकि सवेरे छोले की थोड़ी एक्स्ट्रा बन गई थी, तो चटनी बना ली थी और कुछ सब्जी बच गई थी, उसे गेला रोटी खा ली थी। और फिर मैंने अपनी चूड़ी भी सेट कर ली थी, मखा सामान लगेगा आज तो मैं चूड़ी पहर ए लूँ, क्योंकि तड़के तो बुधवार हो जाऊँगा, तो आज ही पहन ली थी हमने चूड़ी। आज के व्लॉग में इतना ही। अगर मेरा व्लॉग पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट ज़रूर करना। राम राम जी सभी को, मिलते हैं मेरे नेक्स्ट व्लॉग में।